नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आ आलोचना चैनल से रउआ सभे के स्वागत करतानी। आज पुस्तक चर्चा सत्र में हमारा भी जौन पुस्तक दिया जिंदगी के था और जिए के राह। रचनाकार पहले तो हम बता दें विधा बाटे कर कहानी आ रचनाकार बानी डॉक्टर संध्या सिन्हा। प्रकाशन वर्ष 2025 आ प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। एक बार फेरों से याद दिला देता नहीं, भोजपुरी प्रकाशन सर्वभाषा ट्रस्ट ग्रुप के ही प्रकाशन बा जो लगातार अपने उत्कृष्ट प्रकाशन के लेके चर्चा में बा और लगातार ऊंचाई छू रहा बा। आई तो हमने के आज पुस्तक चर्चा सत्र में यह कहानी संग्रह जौना के रचनाकार बानी डॉक्टर संध्या सिन्हा जी जिंदगी के राह आ जिए के चाह के बारे में दो बात कही जाए। भोजपुरी साहित्य लेखन आ लेखन का पुस्तकाकार रूप में परोसल धन का माथ पर लात देके कई गो अपने इच्छन के हुरपेटत किनारे लगावत माई भाषा भोजपुरी खातिर भइल कोनो प्रयास सराहे जो घोला आ सराहलो जाला। भोजपुरी के ढेर साहित्यकार लोगन के यह कहानी है। यही से सरकार का अनदेखियों के बाद भोजपुरी माई का साहित्य भंडार भर रहल बा। अजुओ ई बात 16 आना सांच बा। ओकरा बादो भोजपुरी साहित्य अजुओ पढ़नियार लोगन के बेवड़ी का सांकल बजा रहल बा। बाकी बज रहल सांकल के आवाज केहुओ के कान में के जरी तक अभियो ले नइखे पहुंच पावत। मने भोजपुरी साहित्य अपने ही लोगन के बीचे उपेक्षित ठाड़ बा। तबो भोजपुरी साहित्य में यह घड़ी रचनात्मकता के प्रवाह आबाद गति से चल रहल बा। कथा कहानी कथेतर गद्य गीत कविता तक खूबे लिखा रहल बा आ छपियो रहल बा। यही कड़ी में डॉक्टर संध्या सिन्हा जी के कहानी संग्रह जिंदगी के धाह जिए के चाह से साक्षात्कार करे का मौका भेटाई। ई कहानी संग्रह अपना भीतरी 10 गो कहानियन के समेटले बा जवन एक से बढ़ के एक बाणी सन। नारी के अलगा अलगा रूप और हर रूप में ओकर भूमिका से उपजल समस्यन के कथ्य बना के सुघर शिल्प में ढराइल कहानियन का संगे ई संग्रह पढ़निहार लोगन के बांध के राखे में हर तरह से समर्थ बा। हर कहानी बेर बेर मरम के भेद रहल बानी सन आ आखिन के लोरा जाए के विवश कर रहल बानी सन, मजबूर कर रहल बानी सन। पहिलका कहानी जिजीविसा अंजू के सकारात्मक ढंग से जहां जीवन संघर्ष के बाद सोझा रखत बा उन्हें पुरुष के भरोसा पर अंगुरी उठावे के मजबूर कर रहल बा। दोसर की कहानी अपने भीतरी रहस्यात्मकता के संजोले बा। तीसर की कहानी दिदिया में रिश्तन के अजुरहट के परोसल गईल बा। यह कहानी के पढ़त बेर पाठक के ढेर सजग रहला के जरूरत बा। दू पीढ़ी के टकराव के सोझा लेके आ रहल कहानी गुलाबो समाज में एगो कोड़ के उजागर करत छीजत सामाजिक मूल्यन पर प्रहार करत बा। ई कहानी संग्रह किन्नर समाज के लेके 2 गो कहानियन के सोझा रखले बा। ठाड़ रह गईनी आ काहे जन्मल में किन्नर लोग के वो हर रूप के राखल गईल बा जवन आए दिन देखे सुने के मिलेला। कबो आतंक का रूप में तो कबो नीक नजर से ना देखला का चलते हीनता बोध ग्रसित अवहेलित समाज का रूप में उहे किन्नर समाज के लेके एगो और धारणा बा कि एह लोग के आशीष फरेला। उहे कहानी काहे जन्मल आज के समाज के सोचे के विवश कर रहल बा। मने किन्नर समाज के सम्मान सभे के देवे के चाहिए। मान बढ़ावल कहानी हिंदू मुस्लिम संबंधन पर समाज आ समूह के धारणा के उजागर करत देखात बा। यह कहानी में स्त्री चेतना के पक्ष धरता बा आ नारी पीड़ा आ संवेदना के हर भेदभाव से ऊपर रखल गईल बा। भारत के सांस्कृतिक पहचान का रूप में चाची कहानी बहुत कुछ सोझा रख रहल बा। बाकी धार्मिक असहिष्णुता के भेंट चढ़त संबंधन पर सोचे के विवश कर रहल बा। यह संग्रह के आखिरी कहानी आपन स्वायल सांग
हमारे मनई के बदलत स्वभाव के लेखा जोखा जमन छने तोला छने मासा लेखा अपने व्यवहार बदल लेला। माई बेटा के संबंधों पाछा छूट जाला, बाकी समय बदलते ओही से गर्व महसूसे में देर ना लगावसु। कथ्य आ शिल्प के कसौटी पर ई संग्रह खराबा कतो कतो काल्पनिकता आ विसंगतियन के संगे जोड़ के पठनीय बनावे के प्रयास नीक लागत बा। घटनन के वर्णन, संवाद आ कथात्मक शैली संग्रह में चार चांद लगा रहल बा। हमरा विश्वास बा कि यह कहानी संग्रह जिंदगी के धार आ जिए के चाह भोजपुरी साहित्य लोक के नेह जरूर भेटाई। यही मंगल कामना के संगे कहानी संग्रह जिंदगी के था आ जिए के राह के कहानीकार डॉक्टर संध्या सिन्हा जी के हम एक बेर फिर से बधाई और शुभकामना देता नहीं।